नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुख स्वरूपाय स्वामिने तापहारिणे। स्वामी विवेकानंद विरचित जीवन मुक्तेर गीति। विस्तारे विशाल फना दलिता फनिनी प्रज्वलित हुतासन यथा सञ्चालने शून्य बोम पथे यथा उठे प्रतिध्वनि मर्माहत केशरीर कुपित गर्जने प्लावनेर धारा ढाले यथा महाघन दामनी झलके तार हृदय दाड़िया आत्मार गभीर देशे करिले स्पंदन महाप्राण उच्च तत्व देय प्रकाशिया स्तिमित होक नेत्र अंतर मूर्छित विफल बंधुत्व प्रेम प्रतारणा होक नियति पाठक तार भीति अगणित पुंजीकृत अंधकारे पथ रुद्ध होक रोष दीप्त मूर्ति धरि आसुक जगत चूर्णिते तोमाय तबु जानियो निश्चय हे आत्मा तुमी हे देव तुमी से महत् मुक्ति गंतव्य तब अन्न गति नय नहि स्वर्गबासी आमी नरपशु नय पुरुष की नारी नहि नहि देह मन स्तंभित निर्वाक जत ज्ञान ग्रंथ चय स्वरूप वर्णित मोर आमी सेई सोह सूर्य सोम बसुंधरा जन्मे नाई जबे तारादल धूमकेतु जन्मेनी जखन कालेर उद्भव जबे हयनि ए भवे छिलाम आछि ओ आमी थाकिब तखन मेदिनी सुषमामयी भास्वर तपन এই শান্ত সুধাকর উজ্জ্বল আকাশ নিমিত্ত অধীনে করে গমনাগমন জীবন তাদের বদ্ধ বন্ধনে বিনাশ বিশ্বমন বিস্তারিয়া অনিত্যের জাল ধরিয়া তাদের রাখে দৃঢ়বদ্ধ করে পৃথিবী নরক স্বর্গ মন্দ আর ভালো সে চিন্তা তন্তুর মাঝে উঠে আর পড়ে দেশ আর কাল আর কার্য ও কারণ এ সকলই হয় মাত্র বহিরাবন ইন্দ্রিয় মনের পারে মোর অবস্থান আমি দ্রষ্টা এ বিশ্বের সাক্ষী সে মহান নহে দ্বৈত নহে বহু অদ্বৈতের ভূমি একত্রে মিলিত তাই সকলই আমায় ভেদ ঘৃণা নাহি মোর নহি ভিন্ন আমি থাকি আমি মগ্ন মাত্র প্রেমের চিন্তায় ভাঙো মায়া মুক্ত হও বন্ধন হইতে হিত নাহি হও বুঝো রহস্য পরম নিজ প্রতিবিম্ব মোরে নারে সন্ত্রাসীতে যেন স্থির আমি সেই शांति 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 हरि ओम तत्सत्।
श्रीरामकृष्णाय प्रणमः।